रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ। आगे जखनी मनमा करतौ बोलै बहुताया बेह पड़तौ गे ताया बेह पड़तौ गे जखनी मनमा करतौ बोलै बहुताया बेह पड़तौ गे त छौड़ी के बोलवा वीडियो कॉलवा पर देखावे पड़तौ गे त छौड़ी के बोलवा वीडियो कॉलवा पर देखावे पड़तौ गे गे मजा तू देनी कुमारे में चिजावा कैसे अड़तौ गे मजा तू देनी कुमारे में चिजावा कैसे अड़तौ गे त छौड़ी के बोलवा वीडियो कॉलवा पर देखावे पड़तौ गे त छौड़ी के बोलवा वीडियो कॉलवा पर देखावे पड़तौ गे देखावे पड़तौ गे कैना हम छौड़ी तू प्यार गे चल गे नी छोड़ी के तू ससुरार गे पाई लेने छौड़ी तू भातार गे छोड़ देनी तू नैहर के यार गे छोड़ देनी तू नैहर के यार गे काहे लगैना हम छौड़ी तू प्यार गे चल गे नी छोड़ी के तू ससुरार गे पाई लेनी छौड़ी तू भातार गे छोड़ देनी तू नैहर के यार गे एकरा कोरा में धरवई जब जब मनमा करतौ गे एकरा कोरा में धरवई जब जब मनमा करतौ गे त छौड़ी के बोलवा वीडियो कॉलवा पर देखावे पड़तौ गे त छौड़ी के बोलवा वीडियो कॉलवा पर देखावे पड़तौ गे देखावे पड़तौ गे त छौड़ी के बोलवा वीडियो कॉलवा पर देखावे पड़तौ गे देनी हुन चटाई बिछाई करो हनी छौड़ी माई माई अइबौ ससुरवा के दीहा खिलाई घर के दीहा तू बौला बुताई घर के दीहा तू बौला बुताई मजा देनी हुन चटाई बिछाई करो हनी छौड़ी माई माई अइबौ ससुरवा के दीहा खिलाई घर के दीहा तू बौला बुताई बजुआ नीति सयरवा जैसन न कोई करतौ गे बजुआ नीति सयरवा जैसन न कोई करतौ गे त छौड़ी के बोलवा वीडियो कॉलवा पर देखावे पड़तौ गे त छौड़ी के बोलवा वीडियो कॉलवा पर